लाल बटन पे क्लिक करके चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही घंटी वाले बटन को दबा दें ताकि आप हमारा वीडियो सबसे पहले देख सकें। सस्ते दामों में भोजपुरी के ऑडियो वीडियो बनाने के लिए तथा गाना खरीदने के लिए संपर्क करें। धन्यवाद। नमस्कार भैया लोग, रउआ सबके स्वागत बा और पसंदीदा चैनल भोजपुरी एंटरटेनमेंट पर। तो आ गइल बानी लेके एगो जबरदस्त न्यूज़। तो चलिए वीडियो के कर दी लाइक और चैनल के अभी तक नहीं के बानी सब्सक्राइब तो कर ली सब्सक्राइब। जी भैया रउआ लोग के बता हम रउआ लोग के ऐसा मूवी के बारे में जो सबसे ज़्यादा कमाई करे वाला मूवी बन गई बा बस 3 दिन के रिकॉर्ड के अंतराल में। भैया रउआ लोग के बता दी कि ई फिल्म से पहले बॉर्डर फिल्म रहे जो 3 दिन में 75 लाख रुपया के कमाई करल रहे, लेकिन माँ तुझे सलाम जो फिल्म बा भैया ये बॉर्डर के रिकॉर्ड तोड़ चुकल बा और बॉर्डर से ज़्यादा कमाई कर ले बा। तो पहले मैं मूवी के बारे में कुछ बताए रउआ सबके और बात बताए कि जे फिल्म बा माँ तुझे सलाम ये कितना कमाई करल बा अभी तक और ई हिसाब से ये फिल्म कितना कमाई कर सकी। तो भैया ये फिल्म बहुत ही बढ़िया बा, लोगों के बहुत ज़्यादा पसंद आ रहा बा सबके फिल्म का कमेंट में खाली फिल्म के तारीफ हो रहा बा, सब बता रहा बाड़न कि मूवी बहुत ही प्यारा फिल्म बा और देशभक्ति फिल्म बा। लोग ये फिल्म के बहुत ज़्यादा पसंद कर रहा बाड़न और ये हॉल में बहुत ज़्यादा फिल्म चल भी रहा बा, सबके दिल के भी अच्छा लाग रहा बा फिल्म। और ई फिल्म में अक्षय सिंह जी और पवन सिंह जी के भी जोड़ी दिखाल गई बा जो बहुत दिन के बाद हमने के देखे के मिल रहा बा। काहे कि पवन सिंह जी और अक्षय सिंह जी में तनी संत विवाद भइल बा भैया, जेकर कारण अभी दोनों के फिल्म आगे वाला बंद हो गई बा और ये फिल्म आ गई बा फाइनली। और ये फिल्म बहुत ही प्यारी फिल्म बहुत साल से बनत रहे भैया, वो लोग के बता दें कि 2 से 3 साल से ये फिल्म बनत रहे और फाइनली अभी फिल्म तैयार भइल बा और ये फिल्म रिलीज भी हो गई बा और ये फिल्म काफ़ी धूम मचा रहा बा। तो अब बात करब भैया ये फिल्म के 3 दिन के कमाई के। तो ये फिल्म के 3 दिन में मात्र एकदम भैया 3 दिन में ये फिल्म जो बा ये 1 करोड़ के कमाई कर ले बा। जी भैया 1 करोड़ की कमाई मात्र 3 दिन में कर ले बा और बहुत बड़ा रिकॉर्ड भाई, बहुत बढ़िया बात बा कि पवन सिंह जी के फिल्म 3 दिन में 1 करोड़ मतलब कमा ले बा। जो बॉर्डर फिल्म रहे भैया वो फिल्म 21 दिन में 20 करोड़ कमाई वालन और 20 करोड़ कमा के रिकॉर्ड बनौले रहन, लेकिन वो फिल्म के भी 3 दिन में 75 लाख की कमाई भइल रहे, लेकिन बाद में वो फिल्म के 21 दिन में 20 करोड़ कमाई हो गई रहे। तो वो लोग कमेंट करके बताएं कि जे फिल्म बा माँ तुझे सलाम का बॉर्डर फिल्म के रिकॉर्ड तोड़ पाए कि ना तोड़ पाए। काहे कि ई रउआ लोग ही बता सकता नहीं, काहे कि फिल्म रउआ लोग देख रहा बानी, रउआ लोग फिल्म के रिव्यू कर रहा बानी, रउआ लोग बता रहा बानी कि फिल्म कैसन बा नहीं बा। तभी आज के वीडियो में बस इतना ही बताएं। उम्मीद बा कि रउआ लोग को वीडियो अच्छा लगल बा तो बहुत बहुत धन्यवाद। वीडियो के देखा बस ऐसे ही प्यार देते रहिए अपन पसंदीदा चैनल भोजपुरी एंटरटेनमेंट के। हम लोग सबसे फिल्म में अपन दूसरा वीडियो लेके, तब तक खाते रहे वो लोग अपन ख्याल रखें। बाय बाय, टेक केयर।